त संगवारी हो, तुमन का जानथो कि सोशल मीडिया में तहलका मचा देने वाला धनेश साहू, जी हाँ, कका भतीजा के तगड़ा जोड़ी, भाई जेन सोशल मीडिया में पूरा बवाल मचा के रखे हे, उखर पहला छत्तीसगढ़ी फिल्म आने वाला है। जी हाँ, जेन फिल्म के निर्माता राज वर्मा है और फिल्म ला डायरेक्ट करे हवे छत्तीसगढ़ के सबसे फेमस डायरेक्टर प्रणव झा जी। जी हाँ, बता दन कि प्रणव झा भयंकर अकन बढ़िया बढ़िया फिल्म बना डरे हे भैया। अउ ओह लेके आवत हे छत्तीसगढ़ के फेमस कॉमेडियन, एकदम तगड़ा कॉमेडी करथे भाई, बिल्कुल तबाही वाले, जेकर नाम हवे धनेश साहू, जेन ला सब्बो कन जानथो। ओखर पहला छत्तीसगढ़ी फिल्म आवत हे। त संगवारी हो, फिल्म आवत हे, ये सही बात है, फिल्म के शूटिंग हो गए हे, वो सही बात है। त आखिरकार ये फिल्म के नाम का है जी? तुमन ला पता है यार, ये फिल्म के आखिरकार नाम का है? अउ ये फिल्म ला का नाम से रिलीज करे जाही? सोचो, महू सोचथों। मिलथन नवा वीडियो में।